राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी हसनाइयां नै, सब नै राम राम। तो वीडियो शुरू कर ल्यां। आज बात करांगे, एक लाडो का कमेंट आया था काल, अक आंटी, बेटे की शादी के बाद माँ बाप बहू नै बेटी क्यूँ नहीं मानदे? भाई, बहू बेटा साथ रहवै हैं तो वै खुश क्यूँ नहीं होंदे? तो इस टॉपिक पर बात करांगे। तो सच्चाई हो है बहुत कड़वी, सब तै बर्दाश्त ना होया करै है। तो सच्चाई ए बतावांगे आज आपां। कुछ 20-30 साल, 26 तो अपणे शादी के भी देख लिए, एक्सपीरियंस है इतना तो, तो उस आधार पर बतावांगे भी अपणी समझ सोच जो है। तो बेटा, इसा नहीं होंदा कि भाई सब माँ बाप खुश नहीं होंदे, इसा बिल्कुल भी नहीं होगा। क्यों, पांचों आंगली एक सार नहीं होंदी। ये देखो, फर्क है हर एक में। मैं भी सासू बन रही हूँ इब तो, मेरे भी बहू आ रही है, लेकिन बहुत खुश है सारा परिवार, बिल्कुल बेटी बना रखी है। कोई फर्क नहीं अक भैया बहू है कि या बेटी है, कोई पाबंदी नहीं किसी प्रकार की, क्या है कि काम की, कोई बखत उठना है, यो करना है, बहू का यो काम है, यो करना है ना, कोई मतलब नहीं क्या है का भी। तो सब एक से नहीं होंदे। और जो नहीं होंदे खुश, देख के ना दो कारण बताऊंगी मैं। एक तो, या तो वह अपणे बेटे तै प्यार नहीं करदे, अपणी औलाद अच्छी नहीं लागदी उन्हें, वह नहीं खुश होंगे। क्यों? न्यू कहा करें स्याणे माणस अक भाई जड़ै बेटा बेटी खुश, उड़ै माँ बाप खुश। भाई औलाद की खुशी में माँ बाप की खुशी हो है। तो अगर प्यार करदे होंगे अपणे बालक नै तो जरूर खुश होंगे। क्यों, उस बालक की खुशी बहू के गेल है, भाई बालक उसमें खुश है तो माँ बाप फिर उसके गेल आप खुश होगे। दूसरा, फिर वह हद तै ज्यादा प्यार करें हैं अपणी औलाद तै, खोण का भय बना है उनके। अक भाई, इब तो बेटा, बहू आगी, बेटा तो बटेगा, एकल्या का थारा ना रहवै, भाई एकली का तेरा ना रहवै, सासू की ला ले, घणा मेल रहो तो सासू का ही हो है, भाई बहू आओगी तो बहू का बनेगा। तो भाई यो तो एक कड़वी सच्चाई है, बनेगा बहू का तो, क्यों नहीं बनेगा? हमने भी तो कल किसी का बेटा लिया था, म्हारे तै भी तो म्हारी सासू ने दिया था, तो वो भी न्यूए जाम्या था, न्यूए पाल्या पोस्या था, तो हमने भी देना चाहिए अपना, देना पड़ेगा। राजी खुशी देंगे तो बहुत बढ़िया बात, खुश रवांगे चौगरदे तै। और उसमें फांसरे ठोकांगे, बीच में टांग अड़ाए रखांगे, तो वा तनातनी बनेगी। तो ये दो मेन पॉइंट्स हैं बेटा, कै तो प्यार घणा करे है, कै प्यार जड़ तै नहीं करदी। माँ अपणी औलाद तै न्यू खुश कोनी होवे। फिर एक मेन पॉइंट और है, अक न्यू नहीं कहा करें बड्डे स्याणे अक भाई, देखे बोल्या बाप घर अर करे आप घर, कै फिर वा खुश कोनी होवेगी सासू, जो अपणा खसम तै फालतू लगाव राखे है। बहू आले टेम में भाई सासू धोरै नहीं जाण दिया हो, अपणा ए अपणा हक राख्या हो, जो देखेगा बोल्या उसा ए करेगा माणस। या बात, इस बात पर बताऊं हूँ, तो वह हर पॉइंट नै जाणे है, अक बहू भी यो ए काम करेगी, तेरे तै बोलण ना देगी, तेरे धोरै जाण ना देगी, तेरी मानण ना देगी। जो काम सासू कर रही हो है बहू तै पहले, जब बेरा हो सकै उन इन बातां का, अक भाई आड़ै गड़बड़ हो सकै है, कै खुश वा न्यू नहीं होगी, हैं? ये रीजन हो सकै है ना, तो माँ बाप तो खुश होवेगा और होना चाहिए। जो खुद अपणे बंदिश में रखेगा अपणे खसम नै, तो बेटा खातर फिर वो ए काम, उसनै बेरा सारी बातां का कि तन्नै अपणे टेम में के के कर राखे हैं। भाई नणद तै ना बोलण दिया, उसकै जाण ना दिया, भाई सासू तै ना बोलण दिया, रसाई ना रहण दी माँ बेटियां की, भाई तन्नै परिवार में मिल के ना रहण दिया, अलग राख्या तन्नै, तो उसका ही मन में वो विचार आओगे, कदे बहू भी वही काम कर दे। उसका टेम तो बहू थी, उस टेम तो खसम उसका अपणा अपणा, सासू का बेटा था ही नहीं वो। अर इब खुद सासू बन ज्या है, तो वो खसम भी अपना और वो बेटा भी अपना। या के हुआ है? अक सासू हो सै, बहू हो सै, जब बोले म्हारी सासू ऊत सै, सासू बन ज्या जब बोले म्हारी बहू ऊत सै, न्यू के होया करे? दोनों लोग चाल्या करें बात तो। अर आदमी खुश क्यों होवेगा भाई, वो जो शुरू तै वो मानण लाग रहा है बहू की अपनी की, जिस टेम उसका माँ बाप हो, उसका पूरा परिवार हो, उस टेम भी वो उस्से की सुणे है, तो बहू बेटे आले टेम पर भी वो उस्से की सुणेगा। वो तो सुणता ही उसकी आ रहा है, चाले उसकी सै, तो फिर वो तो उसकी हामी तो उस्से में सै, आपकी लुगाई के काम में। और जो बैलेंस बना के रहे हैं शुरू तै ही, हाँ भाई, इसका भी ठीक है, मेरा आदमी है, लेकिन माँ बाप का भी उतना ही हक है इसके ऊपर। यो भी तो जाम राख्या है, पाल पोस राख्या है भाई, इन्हें भी इतना ही दर्जा मिलना चाहिए। ठीक है, मेरी जगह मेरी सुनो भाई, माँ बाप की जगह माँ बाप की सुनो। तो वह फिर बहू आ जाएगी ना, जब भी कोन डरै, क्यों उसका मन में न्यू रहेगी, चाहे वा बहू गलत कर दो। अक भाई, जब मन्नै गलत नहीं कर राख्या, सारा सिस्टम न्यू गैल साथ लेके चल रही हूँ, तो भाई यो ही मेरे साथ होगा, मेरे बालक भी न्यू करेंगे। और हकीकत भी या हो है, जो बहू गैल नै देख के आओ है, वो आगे करे है, जो औलाद घर में देखे है। बेटा मान लो जुकर माँ बाप उसके अलग रहवे हैं, परिवार तै कोई संपर्क नहीं रहंदा, तो वो बेटा भी बड्डा होकर उसका परिवार हो जाएगा, वो ही काम रखेगा। वो परिवार तै क्यों रखेगा? वो भी बोले तो ठेकरे नै ठेकरा तैयार सै, वो भी न्यू देखेगा, न्यू कहेगा कि भाई तम भी अपने बालकां नै पालन खातर दूर गए थे, बाहर गए थे, अभी अच्छी ढाल बालक पढ़ें लिखें, सुथरी शिक्षा देवां, तो भी मैं भी अपने बालक खातर यो ही चाहूँ। और जो न्यू देखेंगे, हाँ भाई, बाहर कित्ते भी जां, हाँ, माँ बाप साथ सैं, भाई, अपने नै गैल राखां, तो उनकै भी या आओगी, भाई, जरूर माँ बाप थारा खातर बाहर जरूर लिकड़े थे, लेकिन दादा दादी साथ थे। तो आज ये भी भाई, माँ बाप भी साथ रहने चाहिए। और न्यू नी कहा कर भाई, बालक तो घर में ही सीखेगा, जिकर अपने बालक सैं हरियाणा के, आपां ठेठ हरियाणवी बोलां हां, तो जो अपना मुंह तै सुनेगा ना बालक, उस बात की पकड़ करेगा। बाहर विदेशां के बालक हैं, वह अंग्रेजी बोले हैं, तो उनका बालक अंग्रेजी ही सीखेगा। के वो पढ़ लिख के थोड़ा ही सीखे है, वो तो शुरू तै ही अपने माँ बाप की सुन के सीखे है। तो जो घर का आचरण होगा, व्यवहार होगा, जो घर में संस्कार मिलेंगे बालक नै, बालक वो ही बरतेगा, वो ही संस्कार आओगे बालक में, वो ही देखेगा। तो बेटा, या बात सै, न्यू खुश नहीं होंगे वह देख के ना। और सारे काम भी नहीं होया करदे हैं, किते सासू सुसरे भी गलत पा ज्या हैं, किते बहू बेटा भी गलत पा ज्या हैं, दोनों लोग काम हो ज्या हैं। बोले, "अरे चाल सै चाल काग की, मन्नै हंस समझ के पाल्या," तो या भी बन ज्या। कुपात्र के तो जो माँ बाप कपूत हो, उनकै औलाद सपूत पा ज्या, और जो माँ बाप सपूत हो सैं, उनकै औलाद कपूत हो ज्या। वो किस्मतां के लेख हो हैं। तो मेरे ख्याल में बेटी, तू होगी इस पोजीशन में, अक भाई सासू सुसरे ना खुश होंगे। जब भाई क्वेश्चन करया है, तो हर बात के न्यू कहा करें, दो मतलब हो हैं। न्यारे न्यारे अपने अपने सबकी न्यारी न्यारी समझ हो है। तो वो किस सिचुएशन में बोल रहे हैं, कि क्यूकर कहवे हैं, के बात सै, वो तो भाई सारा तन्नै ही बेरा। लेकिन बात ये जो मन्नै बताई है ना, ये सारी हकीकत है, सारी सच्चाई है, जो जो बताई है हर एक बात में। इन पर तो जोड़ ला लिए, कुणसी है तेरे घर में, के चाल रहा है, क्यूकर चाल रहा है। कई न्यू करया करें सासू, हम भी तो म्हारी सासू न्यू राखे थे, न्यू पाबंदी राख्या करदी, न्यू बोल्या करदी, हम भी तो न्यू रहे थे, हम भी न्यू राखांगे। वो खुद की सोच भी हो जा है। कई फिर न्यू सोचेंगे ना, ये हमने तो दुख सहे सैं, हम बहू नै क्यों दें अपनी नै, जो हमने मिले हैं, नहीं देवां अपनी नै, बस राखांगे, ठीक राखांगे। कईयां की या सोच भी हो जा है। कई न्यू भी हो जा हैं, सासू ठीक सै, चाहो भाई हाँ, बरसा राखांगे अपनी नै। सासू तो बेटी बना ले, लेकिन बहू तै सासू माँ ना बनाई जा। तो हर समाज में अपणा में सारे सिस्टम रहे बेटा, घणे ढाल के। जितना बड्डा समाज है ना अपणा, उतने ही बोल्या मुँह जितनी बात, तो उतने हिसाब किताब रहे सैं अपणे समाज में। अर भाई जो कुणसी बातां तै सहमत है, उस हिसाब की कमेंट करके बता दियो। जो किसी नै कोई ऐसी बात का कोई बुरा लग गया हो तो माफ करियो, लेकिन किसे पर कुछ नहीं बोल्या, कह्या है मन्नै खुद के अपणे निजी विचार बताए हैं। ये बात है, कोई सहमत हो तो कमेंट करके बता दियो कि हाँ भाई इन बातां तै सहमत हाँ, न्यू हो सै। इब दो लाडोयां का जन्मदिन है, वो विश कर ल्यां, याद आ रहा है आज भी किसे का सै ना बता राखी उननै भी। एक तो लाडो है, उसका तो था काल, मोनू शर्मा, मोनिका श्योराण का तो काल था। वीरेंद्र नाम था शायद, वीरेंद्र मोनिका नाम था बालकां का। तो जन्मदिन की बहुत, सालगिरह की बहुत बहुत मुबारकबाद बेटा। अपणी जिंदगी में खूब हंसी खुशी, सारी सुख मिले मेरी लाडो नै, मेरे बेटा नै। अपणी मौज तै जिंदगी काटो, हर सुख सुविधा मिले। और एक लाडो का आज हरीश नाम है बेटा का, और बेटी का नाम है मोनू। तो भाई तमनै भी हैप्पी एनिवर्सरी बेटा, बहुत बहुत बधाई हो अपणी आंटी की तरफ तै। सुख शांति अपणे सारे सुख तै अपणी बिताओ सारी जिंदगी। आज अपणी जन्मदिन एनिवर्सरी नै बरसै ढाल मनाइयो, हर सुख सुविधा मिले बालकां नै भाई। जिंदगी के जो भी बालक चाहवैं हैं, हर तमन्ना पूरी हो, यो आशीर्वाद है मेरा तो। और बोलदी बोलदी बिचल ज्या हूँ, बुरा ना मानियो, न्यू ना कहियो कि या मन्नै पागल बना रही है, कुछ ये बात लिकड़ ज्या है के मैं हो कोनी ध्यान रहंदा। तो भाई राम राम सारयां नै, वीडियो बड़ी होगी है। एक लाडो न्यू कहै थी, वीडियो छोटी ना बनाया करो, बड्डी बनाया करो। तो बेटा देख, छोटी सै घणे, ई बड्डी बना ले, उसमें भी इतनी एवरेज आवै, छोटी में फिर और थोड़ी आ जा है। न्यू करें तो आज मन्नै बड्डी बना दी है पूरी। तो फेर तो राम राम सारयां नै।